जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी व्लॉग मा। तो कैसे हो संगवारी हो? आशा करथों सब बढ़िया, मस्त, स्वस्थ हो। तो संगवारी हो, अभी मैं करत हूँ एक नया ब्लॉग के शुरुआत। और संगवारी हो, जैसे सब ब्लॉग में मैं दुलार देथव, वैसे इहू ब्लॉग में मैं दुलार देहूँ। और संगवारी हो, आप मन ह वीडियो देखथा जरूर, लेकिन लाइक नहीं करो, तो वीडियो लाइक जरूर करे करो और शेयर कर दे करो, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू, ठीक है। तो चलो आगे ब्लॉग वीडियो में बने रहो, कंटिन्यू। संगवारी हो, अभी मैं रेडी एकर सेतिर होए हव, काबर कि मोला जाना है तहसील, है ना। तो लाइट ला बंद कर दिए। लाइट मोर हमेशा आदत है संगवारी हो कि मैं लाइट ला बंद नहीं करव, और जूती भी नहीं निकाले हव। तो चलो पहले मैं रेडी वेडी होके बाहर। फाइनल मैं सब कुछ डॉक्यूमेंट ला धर के रेडी हो गए हव, और अब मैं ह जात हव तहसील, है ना। मोला बनवा हो चलथन। गरवा आगे हमन के, देखो छोटे से हवय। ऑटो ना हकिस ना, ऑटो ना हकिस हवय। बस चल दिस, मैं ना तैयार नहीं हो रहे हैं। तो हमन हा, मैं ऑटो पकड़ डाले हव, अब जात हूँ मैं हा। अंदर चलो हमन। संगवारी हो, चलो अब चलथन तहसील। मैं जात हूँ अभी तहसील में, है ना, तो रेंगत रेंगत जात हूँ। देखो मैं आ चुके हव अभी चॉइस सेंटर, है ना, ये रहा तहसील, यहाँ पर चॉइस सेंटर। अभी अंदर जाहूँ थोड़ा देर बाद। सबसे पहले मैं हा अपन आय के लिए फॉर्म दे डारे हव और फिलअप भी कर दिए हव। अब देखते हैं और हवे ते मन हा वकील वगैरह मन। तो चलो चलथन आगे। हरे हमर पामगढ़ के तहसील ऑफिस, और मैं अंदर जात हवं, काबर कि भैया से मिलना है, मतलब जो वकील हवे ओखर से। तो हमर गांव के पटवारी के पता चल गए, अब वो ओती बैठे, यहाँ पास नहीं बैठे, तो चलो चल जात हवं। हाँ, नहीं मिलिस हे पटवारी हा, मतलब कि अपन जगह में नहीं बैठे रहिस हे, तो मैं हा हमन के गांव के जो हवे भैया ओला दे के आए हव कि सिग्नेचर करा के जमा कर देबे करके, तो मोर शायद लगथे एक हफ्ता बाद बन जाही आय हा। ता चल दी। ब्लॉग डाली ब्लॉग। तो चलो, तो मन चल दी, मतलब पूजा के संगी है, पूजा वो है बगल में, है ना, कॉलेज से छुट्टी हो गई टूरी गाड़ी के, ता हमन एक साथ जाबो। और हमन ही रेंगत हन, हमन साथ तक साथ रेंगत रेंगत जा सकत। कचरा पड़ गया है आँखी में। ऑटो आत का, आही जाबो ऑटो में, है ना। तो चलो चलथन, मिले रहो, बने रहो ब्लॉग। घर आए के बाद खाना बनाया, वो भी खाना के देखो आज का हाल हो गए। चलो निकालथों खाना ला, दिखाथों काची। यो अभी बंटी आने वाला है और अभी 4 बज चुके हैं मोर घर आत ले, तो अभी खाना गीला कर डाले मैं हा और जल भी गे खाना मोबाइल देखे के चक्कर में। चलो तो संगवारी हो, खाना आधा जल गए और गीला हो गए। ओ हो हो, गीला खाना, बड़ भूख में का करबे, खाए ला पड़ही संगवारी हो। पाँच ठो मिर्चा डाले हैं पूरा, पाँच ठो मिर्चा डाले हैं यहाँ। एता हा देख, कितना मिर्चा, मिर्चा देख, पिसात लोग नहीं आज मोर चटनी है। धर, पानी मोरो ले। का कहथे, चटनी लो आधा से कहिके वो गलती हो गई था हमारे। आज हमन तीनों कोई चटनी खाथन और मुनगा सब्जी भी है दाई मन घर के। और देखो पानी लेके आथे भाई हा, और हमन खावत हन। ये चीज दिखात जी, कैमरा मुख समझ नहीं आथे, देख सकते हो। चटनी के साथ आज भात खाथन। चलो बस। ओ का कहिथे, काला काला पताल चटनी पसंद है, कमेंट में बताहू, ठीक है। हमन खा डारेन, पेट फुल हो गए है। एती फैलाए तेन अभी तक के जरने नहीं है टूरा वाला। हाँ ना, तो चलो बने रहो ब्लॉग मा। अब चलथन, आज बर्तन वर्तन नहीं मांजन संगवारी हो, जाए के सुतबो, कल बिहना उठबो। तो आज के लिए बस इतने ही, टाटा बाय बाय गुड नाइट संगवारी।